हादोरसायाव असमिया नङै मन्थ्रिनि गोसो बायदि मन्थ्रि अशोक सिंगालनि हेंथायै बेरफ्रुसार अजद थागिबिखौ नेवसिना असमिया नङैनो खाबु दै सारथाय बिफानाव थागिबिया मोना थिखा असमिया नङै अशोक बाजाजनो खाबु 2025 बोसोराव अशोक बाजाजनो दै सारथायनि थिखा बावैसो फिन 75 कौटि रांनि थिखा बिटिसिआव नाला फोसाबनायनि मुङाव गनायथि मोनदों कौटि रांनि थिखा अशोकनि खामानियाव खोमसियाव गोबां थिखादारनि इयुन फिन खेब फोरमान जाबाय मन्थ्रि अशोक सिंगालनि असमिया नङै बायजोनि होनना मन्थ्रि अशोक सिंगाल आरो असमिया नङै थिखादार अशोक बाजाजनि नेक्सास सोराङाव मन्थ्रि अशोक सिंगालनि बिथोनाव असमिया थिखादारखौ नेवसिनाय जायो दै सारथाय बिफानाव थिखा गनायथिनि थाखाय माबोरै ओंखारदों असमिया नङै अशोक बाजाज गिबि मन्थ्रिनि बिथोनखौबो गोथौथि होआ मन्थ्रि अशोक सिंगाला गावखौनो सुपार सीएम होनना सानो नामा मन्थ्रि अशोक सिंगाला मन्थ्रि अशोक सिंगाला सालायदों थिखा सिन्डिकेट गुबुन थिखादारा टेन्डाराव बाहागो लानो हाया सिंगाला सार्च खालामो साइट भेरिफिकेशननि सर्त साइट भेरिफिकेशन नङाब्ला टेन्डाराव बाहागो लानो हाया गिबि मन्थ्रिया पिडब्लिउडि बिफानाव साइट भेरिफिकेशन बन्द खालामदोंमोन नाथाय टेन्डाराव अखम इनफ्राट्रेक जेबि थिखादार अशोक कुमार बाजाजल बाजाजनो थिखा गनायथिनि थाखाय सालायदोंमोन बे फाव फान्दायनाय गुवाहाटीनि थिखादार सन्जीब भट्टाचार्यआ मदद लादोंमोन बिजिरसालिया WPC/1139/2026 आरजनि हियारिं आजावो सन्जीब भट्टाचार्यखौ टेन्डाराव बाहागो लानायनि बिथोन होयो फाव फान्दायनायजों सन्जीब भट्टाचार्यखौ टेन्डारनिफ्राय बाहेर खालामनो होनाय जायो थिखादार सन्जीब भट्टाचार्यखौ टेन्डारनिफ्राय बाहेर खालामनायनि गोरोबथायाबो मिनिथावना थिखादारनि मुंसायावबो थिखानाय थावनिनिफ्राय खायसे गाहायाव लाखिनाय जाबाय होनना गोरोबथा आयेन सिफायना खामानि गनायथि मन्थ्रि अशोक सिंगालनि नेक्सासनि थिखादार अशोक बाजाजनो टेन्डाराव मख'नाय दं बिल' 10% जानो हाया टेन्डारनि बेसेन असमिया नङै थिखादार अशोक बाजाजा बिल' 10% जों बाहागो लायो टेन्डाराव তাত দুটা পাৰ্টিক L1ত দেখুৱাইছে আৰু সেই দুজন মানুহ অসম ইনফ্ৰাটেক জইণ্ট ভেঞ্চাৰ জেভি আৰু অশোক কুমাৰ বাজাজ এই দুজনে মানুহ আমাৰ মিনিষ্টাৰ অশোক সিংগালৰ নিজৰ মানুহ সকলো কাম তেওঁ অনা অসমীয়া খিলঞ্জীয়া মানুহক তেওঁ কাম নিদিয়ে বৰ্তমান অশোক সিংগালে আৰু তেওঁ এই আমি খিলঞ্জীয়া মানুহবোৰ আমি ক'ত যাম আমি ইয়াত কাম কৰি খাইছোঁ আমি ক'লৈ যাম আমিতো ইয়াতে কাম কৰি খাব লাগিব গতিকে আমাক এইটো কামটোৰ পৰা আমাক হেৰি কৰিছে ডিপ্ৰাইভ কৰিছে গতিকে এইটো খুব বেয়া কাম কৰিছে তেখেতে 10%ত কৈ ওপৰত কোনেও হেৰি কৰিব নোৱাৰে কৰিলে কি হ'ব ডিসকোৱালিফাই হৈ যাব এইখন একদম ক্লিয়াৰলি দেখা গৈছে 10%তকৈ যদি তেওঁ বিয়ণ্ড 10% দেখা গ'ল তেখেতৰ তেওঁলোকে যিটো পাৰ্টিচিপেট কৰি হেৰি কৰিছে তাত দেখা গৈছে যে 10%তকৈ বেছি তেওঁলোকে বিট কৰিছে গতিকে অটোমেটিক্যালি তেওঁটো ডিসকোৱালিফাই হৈ যায় আৰু গতিকে আমি তেওঁক অনুৰোধ কৰিছোঁ ইৰিগেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টে ইমিডিয়েটলি তেওঁলোকে টেক আপ কৰিব লাগে এই কথা এই যিটো দুৰ্নীতি হৈছে মইতো কম এইটো দুৰ্নীতি হৈছে কাৰণ যিজনে পাব লাগিছিলে তেওঁলোকক ডিপ্ৰাইভ কৰা হৈছে যিজনে পাব লাগিছিলে প্ৰাপ্য তেওঁক দিব লাগে নহ'লে কি হ'ব
আমি এই মিডিয়াৰ জৰিয়তে এইটো মানুহৰ ৰাইজৰ অৱগত কৰাইছোঁ আৰু যদি ইমিডিয়েটলি এই বস্তুটোৰ কাৰেক্টিভ একশ্যন নকৰে ডিপাৰ্টমেণ্টে বা মিনিষ্টাৰে তেতিয়াহ'লে আমি কিন্তু কোৰ্ট অফ ল আমি ন্যায়ালয়লৈ যাবলৈ আমি বাধ্য হ'ম सासे गावारि मददगिरिखौ लोगोआव लानानै मन्त्रि अशोक सिंघालनि बे लुथिनाय गिबि मन्त्रिनि बिथोनखौबो गोथौथि होआ अशोक सिंघाला ब्यूरो रिपोर्ट असम लाइव 24